कार ऐसे कारण हो गिस हे जेला मैं हा जाए बर पड़िस हे मोला हॉस्पिटल, वो भी अचानक से। कैसे होवत हे, काबर होवत हे, इसे करके। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज सुबह सुबह हो गे हंव तैयार हॉस्पिटल जाए के लिए। और हॉस्पिटल काबर जात हूँ, का कारण से जावत हूँ, ओला आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहू कंटिन्यू, आप मन ला पता चल जाही संगवारी हो। तो चलो फिर, मोला लेट होथे जाए के लिए, चलथों डायरेक्ट आप मन ला वहीं जाके मिलथों हॉस्पिटल में। तो संगवारी हो, फाइनली हॉस्पिटल पहुंच चुके हंव मैं हा। अब चलथन अंदर। और पति देव हे साथ में, मम्मी तो आए नहीं है, काकि मम्मी वहाँ बिजी भी है थोड़ा से काम में, और मम्मी के भी तबीयत ठीक नहीं है, तो वो कल आए नहीं है हॉस्पिटल में। तो सिर्फ दोनों झन आन अभी। तो चलो चलथन हॉस्पिटल के अंदर अभी। तो ये हरे डॉक्टर भीमराव अम्बेडकर मेमोरियल हॉस्पिटल ओपीडी। तो यहाँ हमन ला अभी अंदर जाना है। चलो चलथन, रेड क्रॉस हरे, जहाँ पे हमन ला कुछ भी दवाई जो है ना, वो सस्ता में मिल जाथे, कम दाम में। और एक गेट हरे, मेन गेट, जहाँ से अंदर जाना है। तो संगवारी हो, अभी मैं आ गई हूँ हॉस्पिटल की चौथा फ्लोर में, वो सबसे ऊपर वाले फ्लोर पे आ हूँ। और यहाँ पे होही मोर बाल के इलाज, तो कते जगह होवत हे, वो चलो आप मन ला दिखात हूँ। ये वाले जो जगह हरे, जहाँ पे मोर बाल के इलाज होथे, तो अभी वेटिंग में हूँ। वहाँ पे लिस्ट ला मैं दे के आ गे हूँ, अपन पर्ची जो रथे तेला, तो वो नाम पुकारही, ओकर बाद फिर ये वाले जो काउंटर है, ये वाले काउंटर में जाहूँ, मैडम बैठे ना, ओकरे पास में जाहूँ। तो चलो फिर आप मन हमर वीडियो में लगातार बने रहो। संगवारी हो, फाइनली डॉक्टर यहाँ के काम मन हो गिस हे और लगभग हमन आ रहे हैं सुबह के 9 बजे के, और अभी बजत हे 2:30 बजे से दोपहर के। कितना ज़्यादा धूप हो गई देखो। आज तो बरसात, मतलब बरसात के जो मौसम है, तब एकदम चड़चड़ाती गर्मी, ये सुन धूप लगत हे एकदम। तो चलो फिर सीधा घर जाके मिलथों, काकि मोला एकदम थकासी लगत हे आज बहुत। तो संगवारी हो, हॉस्पिटल से आए के बाद में अभी हमन आ गए हैं बिरगांव में, और बिरगांव में हैं तो फिर हमन यहाँ पे आए हैं अशोक मठ के पास में, काबर कि यहाँ पे हमन ला कुछ अभी खरीदना है, तो अभी यहाँ जाबो हमन अशोक मठ में। और ये हरे अशोक मठ, हमारे बिरगांव के सबसे बड़े, जहाँ पे हर एक चीज़ ह बहुत ही आसानी से मिल जाथे, एक ही छत के नीचे में सब सामान मिल जाथे। तो चलो। संगवारी हो, फाइनली सामान मन जो खरीदना रहिस हे, वो चीज़ हमन यहाँ से मूल रतन प्लाजा से हमन खरीद चुके हैं। और वो अभी गिरत हे पानी, धूप भी निकले हे, तब बोले धूप के साथ पानी दोनों गिरत हे। धूप वाला पानी गिरत हे। चलो फिर चलथन घर, काकि पानी गिरे के स्टार्ट हो चुके हैं। तो संगवारी हो, दोपहर से ही तो मैं डॉक्टर यहाँ से आ गए हूँ, लगभग 3 बजे मैं यहाँ घर पहुँच चुके रही हूँ। तो ओकर बाद मैं थोड़ा से थक गे रहे हूँ, काबर कि 9 बजे से गे रहे हूँ, ओकर बाद सीधा हमन 3 बजे आहन, तो बहुत ज़्यादा थक गे रहे हूँ और खाना पीना भी नहीं खाए रहे हूँ मैं यहाँ, मतलब गे नहीं रहे हूँ खाना पीना खाए के। तो फिर आऊँ तो खाना पीना खाऊँ, फिर थक गए तो फिर आराम आराम करे हूँ। ओकर बाद में सीधा अभी मैं शाम के व्लॉग करे बर पकड़े हूँ, थोड़ा आराम आराम करे हूँ ओकर बाद में। तो अभी आ गए हूँ मैं किचन में और बनात हूँ खाना। और वहाँ से हमन गे हन ना, मतलब कि कुछ मार्केट वगैरह भी गे रहे हैं, जैसे कि वहाँ से हमारा कुछ सामान वामान खरीदना रहिस हे, कुछ जरूरी सामान हमन ला। तो हमन सबसे पहले सामान खरीदे हन, ओकर बाद फिर ऐसे तैसे करत घूमत फिरत ले ना थोड़ा से टाइम हो गिस हे, ओकर बाद सीधे घर पहुँचे हन, है ना। और चलो फिर दिखात हूँ का सब्जी बनात हूँ। तो संगवारी हो, फाइनली सब्जी बन के तैयार हो चुके हे। संगवारी हो, फाइनली सब्जी तो बन गे वो साइड, तो फिर अब चलथन मम्मी साइड, मम्मी एती बुलात हे। तो देखो आज मम्मी हमर टेलरिंग काम करत हे। कैसे मम्मी? मम्मी बड़ दिन के बाद ना मशीन बैठे हे आज बर। तो कुछ कुछ जो सामान है, मतलब कि मम्मी के कुछ फटे फटे जो है ना, मतलब कि थोड़ा बहुत जो सिलाई विलाई खुल गए है, वो सब चीज ला आज मम्मी हा सिलाई करत हे। कुछ बोले मम्मी? रिपेयरिंग करत हूँ पुराना कपड़ा मन ला। हाँ, आज मम्मी भी टेलर मास्टर बन गे और मम्मी, कैसे मम्मी? हाँ। बहू के रहत ले सास कहाँ टेलर मास्टर बनी भैया, अनपढ़ गंवार। पहली सासू मम्मी बनथे, ओकर बाद फिर बहू बनथे। बहू मन से सीखथे। वाह। सास मन। ये तो उल्टा होती था मम्मी। उल्टा नहीं होए। जमाना के साथ साथ चले लगथे ना। अच्छा, तो चलो तो फिर बाद में मिलथों। का करबे संगवारी, अब धागा फुलका ही नहीं। देखा तो सब रुके रुके रहिस कपड़ा हा। ये तनका हा, तो टाइम नहीं मिलत हे। हाँ। अब कैसे करबे? ये ले चल, फुलका धागा ला जल्दी। तो संगवारी हो, मोला टाइम नहीं मिल पात रहिस ना, तो मम्मी सोचिस कि मैं आज बर सिल लेथों टाइम निकाल के करके, तो का कारण मम्मी बैठिस हे। बहुत दिन के बाद में बैठे मम्मी ह सिलाई करे के लिए। हाँ, तो चलो ठीक है, बाद में मिलथों, ठीक है। मम्मी के जो कुछ काम है, वो वाला कंप्लीट कर लेथों मैं, हाँ। चलो तो फिर वहाँ मार्केट से का का लाए हूँ, वो आप मन ला चीज ला दिखा दूँ, काकि थोड़ा बहुत वहाँ से हमन शॉपिंग करते हुए आहन, कुछ कुछ जो चीज हमन ला जरूरत रहिस हे सामान के, वो सब ला ले हूँ। संगवारी हो, देखो, रायपुर से पति देव हमर हेल्थ के चिंता करते हुए, कितना ज्यादा चिंता है ना, हेल्थ के चिंता करते हुए मोले इतना सारा कल जोर सामान लीस हे, जो कि एमे से मोल मात्र ये बस पसंद है, बाकी कुछ भी चीज पसंद नहीं है। तो ये ड्राई फ्रूट्स वगैरह ले हे, ये दे काजू, किशमिश, बादाम और नारियल के पानी, ये तो बहुत ज़्यादा अच्छा रथे हेल्थ के लिए और खास करके प्रेग्नेंट औरत के लिए तो। और ये प्रोटीन पाउडर और ये हरे जाम, जाम तो मोला पसंद है। तो संगवारी हो, अभी हो चुके हे रात के समय अउ लगभग अभी बजत हे 11 बज चुके हवय। अउ हॉस्पिटल काबर गे रहे हूँ, उहू ला आप मन ला बताहूँ करके बोले रहे हूँ ना, तो चलो फिर बताते मैं हॉस्पिटल का चीज़ के लिए गे रहे हूँ, का ऐसे कारण हो गिस हे जेला मैं यहाँ जाय बर पड़िस हे मोला हॉस्पिटल, वो भी अचानक से, है ना। तो संगवारी हो, सबसे पहली बात, मोर बाल के जो ट्रीटमेंट जो कराना रहिस, वो भी मोला कराना रहिस हे, काबर कि वो जो जगह है जहाँ पे सर्कल्स होए रहिस हे, मतलब खाली रहिस हे ना जो जगह मोर बाल के, वहाँ पे बाल ह मतलब ढंग से नहीं आ पात रहिस हे, आत रहिस हे पर बहुत कम जगह में आत रहिस हे ना, तो ओला भी मोला दिखाना रहिस हे। और ओकर साथ साथ मोर स्वास्थ्य भी मोला एक बार चेक कराना रहिस हे, काबर कि अभी मोर स्वास्थ्य थोड़ा सा ठीक नहीं चल पात रहिस हे, तो ओकर कारण मोला अर्जेंटली ही मोला जाए बर पड़िस हे कि नहीं, ज़्यादा टाइम तक नहीं देखना चाहिए, मोला जाना चाहिए इसे करके। तो वही तो बाल के इलाज कराहन हमन सबसे पहली, ओकर बाद फिर मेन डॉक्टर के पास गे हन, मतलब कि वहाँ चेकअप कराए के लिए, है ना। तो वहाँ कुछ मतलब गे हन, तो सबसे पहली वही टिकट विकट, मतलब टिकट बोलता हूँ, जो पर्ची कटाना रथे वो सब होइसे, और जो बीपी वीपी चेक कराना रथे वो सब होइसे। ओकर बाद में कुछ और जो प्रोसेस रथे वहाँ जाए के बाद में, काबर कि डॉक्टर घर जाए के बाद में संगवारी हो बहुत सारा ऐसे प्रोसेस रथे जो फॉलो करे बर पड़थे, है ना। तो वो सब चीज़ होइसे। ओकर बाद में सिर्फ डॉक्टर ह देखिस हे, डॉक्टर ये बोलत रहिस हे कि प्रेगनेंसी के दौरान ना ऐसे बहुत सारा चीज़ होथे जो मतलब कि पता नहीं रहा करके, मतलब कि खासकर मोला ये बोलत रहिस कि ती अभी पहली प्रेग्नेंट हस, मतलब कि पहला बच्चा है, ओकर कारण तोला भी ये सब चीज़ के नॉलेज नहीं है करके, पर एक प्रेग्नेंट औरत ला कभी भी कुछ भी लग सकथे ऐसे करके बोलती। तो मैं वही बोलत रही हूँ, मोला थोड़ा सा चक्कर वक्कर आथे ऐसे करके, अउ अभी 4-5 दिन हो गए वैसे ही लगत है मोर तबीयत है ऐसे करके बोले रहे हूँ। तो वही बतात रहिस हे मोला कि ये सब नॉर्मल से बात हरे, ये अचानक से कभी भी हो सकथे, कभी भी उल्टी भी आ सकथे, और ये ह 9th month तक चलथे, ऐसे करके बोलत रहिस हे। तो वही मोर मन में ना बहुत ज़्यादा डर बन गे रहिस हे कि अचानक से ये सब चीज़ ह मोर साथ में कैसे होवत हे, काबर होवत हे, ऐसे करके। तो बहुत डर से मैं गे रहे हूँ वहाँ पे हॉस्पिटल, है ना, काबर कि बहुत ज़्यादा डर लगथे संगवारी हो। एक तो फर्स्ट प्रेगनेंसी रथे, पहली बार माँ बनबे ना, त अउ मन में बहुत ज़्यादा डर रथे कि मोर से कुछ भी गलती मत हो करके एक एक ठो चीज़ ला, एक एक ठो हर वक्त ला संभल संभल के चले बर पड़थे, है ना। तो वही चीज़ मोरो मन में थोड़ा से डर रहिस हे, तो पर वहाँ गे हूँ ना, तो सब चीज़ अच्छा से निकलिस हे, नॉर्मल से निकलिस हे, तो फिर मोरो जी ला हाय लगिस हे, काबर कि बहुत अच्छा लगिस हे जान के कि सब चीज़ मोर नॉर्मल हे इसे करके, है ना। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हूँ। वीडियो पसंद आगे होही तो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन हमर चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो, तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।